बरतिया चापत रहे बरतिया चापत हम चापत रही नहमरी के जबरी ता चलिया में हमारा घुसइले हो बाते नु बात में हमारा के उत पलइले हो हमारा के उत पलइले नहमरी के जबरी ता चलिया में हमारा घुसइले हो बाते नु बात में हमारा के उत पलइले हो कैसे बताई कितना हापत रहले हो कैसे बताई कितना हापत रहले बरतिया चापत रहे हो हम कापत रहनी बरतिया चापत रहे हो हम कापत रहनी बरतिया चापत रहे हो हम कापत रहनी बरतिया चापत रहे हम कापत रहनी पहरती पराइटर हमरा कहमर में कमर सटइले हो रमेश दीवाना प्रमोद हाथे ऊपर कर गइले हो बरतिया चापत रहे हो पहरती पराइटर हमरा कहमर में कमर सटइले हो रमेश दीवाना प्रमोद हाथे ऊपर कर गइले हो पवले गहराई मोहन ना पते रहले हो पवले गहराई मोहन ना पते रहले बरतिया चापत रहे हो हम कापत रहनी बरतिया चापत रहे हो हम कापत रहनी। सोनम डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छापवा।